વડોદરા શહેરના સ્લોટર હાઉસમાંથી દળે કર્યો છે મૃતક જાનવરોને લાવવામાં આવી તેનું નિરાકરણ કરવામાં આવે છે પરંતુ આજે જનતા દળ અને સ્થાનિકો ત્યાં ગયા ત્યારે સામે આવ્યું કે કેટલાક લોકો ત્યાં જાનવરોના ચામડા અને માંસનો વેપાર કરતા જણાવ્યા હતા જેથી ત્યાં કામ કરતા લોકોને પૂછવામાં આવ્યું તો તેઓએ કબૂલ્યું હતું કે અમે ત્યાં નોકરી કરીએ છીએ અને બાર હજાર પગાર મળે છે કોર્પોરેશન હસ્તક હોય છે તો પગાર કોણ ચૂકવે છે તેથી જનતા દળના લોકો અને સ્થાનિકોને શંકા જતા સ્થળ પર પોલીસને બોલાવવામાં આવી હતી અને ત્રણ વ્યક્તિને પાણીગેટ પોલીસ મથકે લઈ જવાની કાર્યવાહી હાથ ધરવામાં આવી હતી જો કે આ મામલે જનતા દળના પ્રમુખે જણાવ્યું હતું કે સ્લોટર હાઉસના કારણે સ્થાનિકો હેરાન પરેશાન થઈ રહ્યા છે અમે જ્યારે આજે આ ઘટના સ્થળ પર આવ્યા ત્યારે અમને ખબર પડી કે આ તમામ વ્યક્તિઓ માંસને ચીરફાડ કરી રહ્યા છે સાથે જાનવરોના ચામડાનો પણ વેપાર કરતા હોવાનું કબૂલ્યું હતું એટલે ક્યાં કોર્પોરેશનની મિલીભગત હોવાનું પણ સામે આવી રહ્યું છે ત્યારે હવે પોલીસ ફરિયાદ આધારે तटस्थ तपास तेवी मांग आवी नंबर सोलह में हम लोग आज चार पांच दिन से मुद्दा चल रहा है दो दिन पहले पिंकी बहन से मिलने के लिए हम लोग ट्राई भी किया था पहले तो वहाँ पे बहुत गुंडा कर लोग सब मीडिया वहाँ पे सामने थे हम लोगों को मिलने नहीं दिया गया नौ बजे तक हम लोग कोशिश करने के बाद मिले चेयरमैन साहब चिल्ला चिल्ला के बोल रहे थे कि नहीं वहाँ पे ऐसा कुछ भी नहीं होता आज हमारे कार्यकर्ता का फोन आया कि इस तरह से यहाँ पे गाय का खुलियाआम चमड़ा उधेरा जा रहा है और मांस का टुकड़ा ये पूरे सिटी में पता नहीं किधर लेके जाकर ये लोग सप्लाई बरसों से कर रहा है अच्छा यहाँ पर जिसको हम लोग आर एस करवाया हुआ है वो खुलिया में एक्सेप्ट किया है कि बारह हज़ार हमारे को सैलरी मिलता है और ये चमड़ा को पूरा इकट्ठा किया था मांस के टुकड़े को पूरा इकट्ठा किया था और ये गाय है छोटे छोटे बछड़े हैं इसके ही चमड़े को ये लेके जाते हैं मांस को पता नहीं ये लोग एक धर्म के साथ में पूरे सिस्टम एक धर्म के साथ में खिलवाड़ कर रही है मेयर श्री और चेयरमैन श्री दोनों लोगों को कहना था कि इसमें चौदह करोड़ रुपया हम लोगों ने एक साल पहले आवंटित किया हुआ है आप जाके एक बार देखो चौदह पैसे का काम नहीं हुआ होगा ऐसे ही गाय भैंस सब सड़ रहे हैं कोई देखने वाला नहीं है और खुली आम इसका व्यापार हो रहा है चमड़े का आज हम लोगों ने तीन लोगों को पुलिस को बुला के अरेस्ट करवाया हुआ है देखते आगे क्या कार्रवाई होगा हो सकता है कि इसके ऊपर भी वो लोग राजनीति करे फोन करे और ये एफ नहीं होने दे लेकिन हमारी पार्टी जब तो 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 तक एफ नहीं होगा तब तक यहां से नहीं जाएगी आगे हम लोग इसका लड़ाई हंड्रेड परसेंट लड़ते रहेंगे जब तक इसका निदान नहीं निकलता नाम मैं मृत्युंजय सिंह राजपूत जेडियो जिला अध्यक्ष वोदरा